महाराज। हाँ। मेरी यो आ रही है। अरे, कैसे धर्म डिगाया था जब मैं पापी ने देखी नहीं। बता। ओए! ओए! हट! कहा था ना मैंने महाराज, मैं एक पतिव्रता नारी हूँ, और जब हिंदुस्तान की पतिव्रता नारी अपने पे आ जाती है तो ऐसा ऐसा मुसलमान कच्छे में मूत दिया करता है। यो के करो महाराज? अरे, तैने तो देखी ना थी, तू कैसे मूत रहा है? महाराज। बस मूतने तक सीमित रहना बस। हाँ, कभी ऐसा ना हो। क्या महाराज? ये क्या हुआ? यो क्या? महाराज, मेरा बच्चा पेट का हिल गया। आज पता लग जाएगी तुझे। जब तैने देखी नहीं, भाली नहीं, कुछ नहीं, तू तो न्यू कहवे था, मैं तो मौज मार के आया हूँ। महाराज। अब नहीं बचे, अब ना बचे बिल्कुल भी। मेरे छोटे छोटे बच्चे। ना। आदरणीय मेरे अभय सिंह जी। छोटे बच्चे रे बाबा। बच्चे हैं, चूजे हैं तेरे। ए राजू। जी। ए राजू। जी। ए श्याम, मेरे छोटे छोटे बच्चे। ओए! कसम खुदा की, अगर मेरे पलने वाले पेट में बच्चे को कुछ हो गया। कहाँ गए बादशाह सलामत? होश में नहीं है। कुर्सी दीजिए महाराज। कुर्सी मेरे पास है। ला दीजिए। बात कर। जी महाराज। नशे में? नहीं। तो एक काम कर। जी। आज तेरे इस नाच गाने से मैं बड़ा खुश हूँ। मैं भी बहुत ज्यादा खुश हूँ महाराज, पूछो मत। क्या ये नहीं पूछोगे कि मैंने शराब क्यों पी है? क्यों पी है? महाराज, बताऊं? बता। बताऊं? बिल्कुल बता। मेरे दिल का गम ना पूछो तो अच्छा होगा। अच्छा, अब भी तेरे दिल में कोई गम है? हाँ। इतना बढ़िया डांस तैने नटनियों के साथ कर लिया, अब भी गम है? के हद ते ज्यादा प्यार करा जिस छोरी ते, वो गैरां ते कर ब्याह तो पीणी पड़ जा से। ओए! ये क्या? और महाराज, और? असली दर्द बता दूं? बता। अरे जिसने गांव में कोई बीड़ी तक ना प्याता हो, रे लोगो, जिसने गांव में कोई बीड़ी तक ना प्याता हो, हाँ। वो बन जा लम्बड़दार तो पीणी पड़ जा से। होश में तो है? ए, खड़ा हो। ना उठे। जी महाराज। ज्यादा। महाराज, मेरी वो नशा उतारूं अभी? वो। तेरी ये पीछे पड़ी है टोपी, ये रही। नशा उतारूं तेरा? महाराज, मुझे क्या हो? माला? हाँ, हाँ। कौन सी ने पहनाई है? कहीं कहीं पड़ी है, आज तो मौज आ रही है तेरी। लेकिन महाराज, मेरा पेट कैसे हो गया? अब तुम दोनों शुरू हो गए हो। अल्लाह ताला की मेहरबानी है। अल्लाह ताला की बढ़िया मेहरबानी है, लेकिन एक काम सुन। अच्छा हुआ। आज मेरे दरबार में जो तैने नाच गाना करवाया है, हाँ। इस पे खुश होके हाँ। मेरा मन ऐसा कर रहा है कैसा कर रहा है? मैं इन नटनियों को इनाम दूं। अच्छा। हाँ। महाराज, आपका मन ऐसा कर रहा है कि नटनियों को इनाम दे। इनाम दूं। तो महाराज, दीजिए। तो पहले वो वाली नटनी जो है, हाँ। उधर वाली। हाँ। आजा भाई एक बार। इस नटनी को 1100 स्वर्ण मुद्राएं। ओ my God, 1100? हाँ। नटनी, क्या आप खुश हो? ये तो थोड़े हैं। थोड़े हैं? मरगी भूखी कतई। चल। इतने स्वाद ले गया तू और इनाम थोड़ा सा दिलवा रहा है। चल एक काम कर, 2100 स्वर्ण मुद्रा। 21, अब खुश है? एक काम करो महाराज, या तो ब्याह करवा दो इसी गांव में। इसे हनुमान नेताजी के साथ में भेज दो, जब मेवात की सैर करेगी तो अपना आप खुश हो जाएगी। 2100 स्वर्ण मुद्रा। क्या खुश है? 3100। महाराज, मुझे बोलने का अधिकार है। हाँ, हाँ, अधिकार है पूरा। 3100। खजाना तो मेरा ही है, अधिकार ले ले पूरा। ताली मार दो, जोरदार ताली। और ये वाली जो नटनी है काली पीली, हाँ, ये जो हुलुलुलु देश से चल करके आई जो हुलुलुलु देश से आई है, हाँ। आइए। इसको खड़ी करो। हेलो मोहतरमा, आइए। इसको भी 3100 स्वर्ण मुद्राएं। क्या आप खुश हो? नहीं? तेरी नटनी मना कैसे करे है हर बात को? महाराज, इनकी नीयत खराब है। तो 3101 दे दे इसे। इस 3101, चल 4100 ले ले। हाँ, ठीक है। अब खुश। भाई वाह, ताली मार दो साहब, जोरदार ताली। इसका किराया भी ज्यादा लगा होगा ना, हुलूलुलू सुआई है। हाँ। दूर से आई है। अब ये जो नटनी है बीच वाली, हाँ, बीच वाली। जिसके लिए तने विशेष फरमाइश करी दो बार, हाँ। इस नटनी को खड़ी कर। मोहतरमा आई है। इस नटनी के लिए हाँ। मेरी तरफ से हाँ। 5100 स्वर्ण मुद्राएं। ओ my God. और एक 200 गज का प्लॉट। अच्छा। खैरथल में। हाँ। और दूध पीने को भैंस। My buffalo is Thar. हाँ। और प्लाट भी जिला में है गुरुजी, खैरथल हाँ। जिलो है। हाँ, वही तो। हाँ। जिला बन गया हमारा। जिला। हेलो। नटनी। जी बादशाह सलामत जी। जो हमने आपको उपहार दिया है, जो इनाम दिया है, इससे खुश हैं आप? नहीं। क्या कहा? खुश नहीं हूँ मैं। खुश नहीं है? नहीं। जो मैंने इनाम दिया है, खुश नहीं है इससे? ये जो आपने भैंस दी है ना, हाँ। इसको कैंसिल कर दो, इसकी जगह थोड़े से मुद्रा और बढ़ा दो बस। अच्छा। महाराज, इसे भैंस मत दो। भैंस ना लेवे, ट्रैक्टर लेगी। हाँ। भैंस का कोई काम नहीं है, नाचने गाने का काम है, कौन करेगा उसकी? अच्छा, चल जी। ठीक है। मैं कर लूंगा। ये कौन है ये? मैं करूंगा। ये मेरा साला है। ओ, अच्छा। शेर खान पठान है। पठान शेर खान। और जिनके माध्यम से तुम यहाँ आई हो, वो यही है। मैं ही तो हूँ तुम्हें बुक करके लाने वाला। अच्छा, यही? यही। आप ही लेकर आए हो? इसी ने टेलीग्राम किया था आपको। ओके। और पीछे हट। जी। जो तूने कहा कि भाई महाराज, इधर आइए। हाँ, ये बोले। इधर आ। इसको हटाइए। महाराज, इधर आ जा। मैं बुक करके लाया हूँ। अरे, बुक करके तू लाए ना। अरे महाराज, नजदीक आने का अधिकार मुझे है। नीयत ठीक है तेरी? आपको कोई अधिकार नहीं है किसी गैर स्त्री को छूना। और तू छू सके, तू नाच भी सके इनके साथ। यार, बादशाह सलामत होके नजर साफ कर रहे हो। चुप। नटनी। जी। इस पारितोषिक से खुश हो आप? जी, मैं खुश हूँ। अच्छा। बहुत बहुत शुक्रिया। तो आप जैसे दरबार में आपने नाच गाना किया है, और सबसे बड़ी बात, हाँ। ये नटनी बदतमीज है। अच्छा। इसने ना मुझे कोई राम राम, नमस्कार, कोई सलाम वालेकुम, कुछ भी नहीं किया। अच्छा। हाँ। नटनी, कोई बात नहीं साहब, कोई बात नहीं। तुम्हें बताना पड़ेगा। सबसे पहले तो बादशाह सलामत के चरणों में इस नटनी का हाथ जोड़कर प्रणाम स्वीकार हो। तो प्रणाम। सलाम वालेकुम, वालेकुम। अरे हटे। सलाम, सलाम। इधर आ। बस होगी। हो गई। ये जो 5100 स्वर्ण मुद्रा तुझे दी गई है तेरे नाच गाने पे खुश होकर, इनसे खुश हो आप? नहीं, मैं खुश नहीं हूँ। क्या आपको पता है कि इतना कहने पे आपको सजा हो सकती है? हेलो, ब्रह्मपाल महाराज। हाँ। आपको नहीं पता कि क्या चाहती है? ये क्या चाहती है, मैं जानता हूँ। ये चाहती है कि मुझे किसी तरह शेर खान पठान मिल जाए। पीछे हट। ये मुझसे शादी करना चाहती है। तो तू इनसे खुश नहीं है? नहीं, मैं खुश नहीं हूँ। फिर तू क्या चाहती है? हमारा नाचने गाने का काम है। हाँ। इतनी अशरफियां तो हम रोज कमा लिया करते हैं। अच्छा। मुझे आपके दरबार से मोहर, अशरफियां, ये सब कुछ नहीं चाहिए। और तुझे क्या चाहिए? मुझे मांग ले। ना हटे पीछे। मैं और तू झनाझन बाजे बिजला। क्या मुझे बोलने का मौका दिया जाएगा? बिल्कुल, माइक आपके पास में है। ये बीच में ना बोले, कृपया हमें डिस्टर्ब ना करें। बीच में मत बोल, पीछे। आप भी होइए। अरे फैसला कर रहा हूँ, रुक तो जा। बुक मैं करके लाया हूँ। अरे रुक तो सही, मैं फैसला तो कर लूं। ठीक है। इसने मेरे दरबार की तौहीन की है। हाँ। कहिए। मुझे आपके दरबार से क्या चाहिए? क्या चाहिए? ऐसे ऐसे नोट भी नहीं चाहिए। ये फटा नोट है। बल्कि मैंने ये सुना है कि अगर आपके दरबार में कोई दुखिया आता है, हाँ। तो आप उनके संकट को भी काटा करते हो। बिल्कुल। कोई निर्धन आता है तो उसकी झोली भी भरा करते हो। बिल्कुल यही बात। मैं भी आपके दरबार में एक दुखिया बनकर आई हूँ। याद रखना। मुझे आपके दरबार से कोई मोहर अशरफिया नहीं चाहिए। अच्छा, और क्या चाहिए? कोई धन दौलत नहीं चाहिए। फिर तुझे क्या चाहिए? अगर मुझे देना ही चाहते हो तो मुझे सिर्फ केवल एक वचन दे दीजिए महाराज। ए, वचन मैं दे रहा हूँ शेर खान, ये महाराज, क्या कर रहे हो? वचन दे रहा हूँ। तुम पागल तो नहीं हो गए हो? क्यों? अरे महाराज, ये नाचने गाने वाली नटनिया है, ये दो पे छोटा सा वचन मांग रही है, क्या ले लेगी ये? कोई बात नहीं। महाराज, ये नाचने गाने वाली है। हाँ। ये दो पैसे की नटनिया है। अच्छा। कहीं ऐसा ना हो और आप वचन दे दो और वचन के अंदर ये पूरा राजपाट मांग ले और फिर नाचने गाने का काम हमें तुम्हें करना पड़े। बात तो ये भी ठीक है, लेकिन मेरे दरबार में किसी को ये मेरी बस की कोन्या, मैं पहले ही परमानेंट हूँ। पीछे हट। देख, इसने वचन लेने के लिए कहा है। हाँ। जी। और ये कह रही है कि मैं कोई दरबार या तुम्हारा राजपाट नहीं मांग रही। हाँ। बस तू एक वचन मांग रही है। एक वचन मांग रही हूँ। तुझे मैंने वचन दिया, ये दिया। एक बार जोरदार ताली बजा दो बादशाह सलामत के लिए। अब मुझे इस वचन में क्या चाहिए, ये बता। वो भी जरा सुनिए। हाँ, बता अपनी बात। मुझे आपके दरबार से ज्यादा कुछ नहीं चाहिए। और? बल्कि मुझे आपके दरबार से, बादशाह सलामत, सिर्फ मुझे आपके दरबार से इंसाफ चाहिए, जिसके लिए मैं आपके यहाँ पर आई हूँ। क्या मुझे इंसाफ मिलेगा? इंसाफ मांगे, हाँ। और सुनो, सुनो, सुनो। फिर बात बन जाएगी तेरी। हाँ। हाँ, बता। मुझे आपके दरबार से इंसाफ चाहिए। महाराज! इंसाफ? मेरे साथ बहुत नाइंसाफी हुई है। हमारे दरबार के अंदर और एक नटनी के साथ नाइंसाफी हुई हो। यही तो बात है। तो महाराज, न्याय होना चाहिए। बिल्कुल न्याय करूंगा, ये तुझे ही मांगेगी, चिंता मत कर। क्यों भाई, बुजुर्गों, नौजवान साथियों, नाई बामण खातियों, बता दो। हाँ, ताली मार। होण दो न्याय। हाँ। अब कह दे अपनी बात। होण दो। सुनिए। हाँ। मुझे क्या चाहिए? आओ। हो मुझे। तुझे। लूट लिया सरेआम। क्या बात है। सामने। हाँ। एक चोर पकड़ के लाती मुझे। लूट लिया सरेआम, चोर पकड़ के लाती। ओ मुझे लूट लिया सरेआम। ओए होए। Hello, hello. और सतवंती ने सत के कारण, ओ, और सतवंती ने सत के कारण गाया और बजाया था। बादशाह से, बादशाह से वचन भरा के, हाँ, अच्छा मौका पाया था। अचंभा सा, अचंभा सा, अचंभा सा हो गया जाके शहर गाँव था। ओ अचंभा हो गया जाके शहर गाँव था। और नटनी को धोखा लाग्या, नटनी को धोखा लाग्या, सभा कहे जोर से। वो माणस ना, वो माणस ना छिपे छिपाया, ठीक है। जिस पे सत की डोर से। थारे सामी, थारे सामी, थारे सामी खड़ा बादशाह, यो ही मेरा चोर से। ओ थारे सामी खड़ा बादशाह, यो ही मेरा चोर से। हो लिया कान पकड़ के थाम दाम मेरे लाल। बादशाह सलामत, क्या करे? ये दो पैसे की नटनी जिसको तू बता रहा था, तुझे चोर बतावे। हाँ। महाराज, मुझे लगता है कि आप भी इस दो पैसे की नटनी के चक्कर में आ चुके हो। नहीं, मैं एक बार पूछ लेता हूँ, मैं इसके चक्कर में नहीं, मैं तेरे ये मुझे एक मंदिर के घंटे की तरह बार बार, बार बार बजाए जा रही है और आप खड़े हुए चुपचाप देख रहे हो। घुंघरू की तरह बज रहा है, तू रुको। हाँ। नटनी। जी बादशाह सलामत। तेरी नजर तो ठीक है? हाँ, बिल्कुल ठीक है। तूने कोई नशा तो नहीं किया? नहीं, हम नशा नहीं किया करते। इसका परिचय जानती है तू क्या है? नहीं। ये रिश्ते में मेरा खास साला है, नाम है शेर खान पठान। हाँ। 5000 सैनिकों के ऊपर सिपहसालार है ये, जिस पर तने इल्जाम लगाया है। मुझे नहीं पता कि ये आपका कौन लगता है। महाराज। या आप इसके क्या लगते हो? जब ये नू कह रही है कि इसने मेरा धनमाल चुराया है, हाँ। तो इस दो पैसे की नटनी से नू पूछो कि मैंने इसका चुराया क्या है। मैं पूछ लूंगा, तू चिंता मत कर। कहीं ऐसा तो नहीं, जानती है इसे? कहीं ऐसा तो नहीं मैंने तेरा दिल चुराया हो? हट। जानती है? ये तो मैं नहीं जानती कि ये आपका कौन लगता है और आप इसके क्या लगते हो। अच्छा, फिर? लेकिन मैं इतना जानती हूँ, हाँ। कि इस भरी सभा के अंदर मेरा सिर्फ इकलौता यही चोर है जिसको मैं भरी सभा में पहचान सकती हूँ। होश में आ जा, होश में। बिल्कुल होश में हूँ महाराज। अगर चुराया है तो क्या चुराया है वो बता। सुनिए मेरी बात, क्या चुराया है। और हम निर्धन क्या, हम निर्धन क्यों सहम सताए, ओ, या आ जा, यहाँ खड़ा होके आ जा यहाँ। ओ नटनी, हाथ मत लगा इसे। महाराज। इसे तो मैं जान से मार दूंगी। पीछे हट जा, पीछे। महाराज। चिंता मत कर। ओ नटनी। इसी की तो खोज में थी महाराज मैं बहुत दिनों से। मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा। उनकी ऐसी हालत होती है, चिंता मत कर। महाराज। तूने एक बार नजर साफ करी, तूने कितनी सारी कला मार ली। महाराज, मेरे दिल में एक ख्यालात आता है। क्या? मेरे दिल में एक ख्याल आता है। क्या? पर पता नहीं बीच बीच में कहाँ भाग जाता है। रुक जा, अब कह। और हम निर्धन क्यों सहम सताए, ओ, ओ, और हम निर्धन क्यों सहम सताए, जग में बसते बहुत अमीर। हाँ। चोरी करता, हाँ? चोरी करता, चोरी करता फिरे दुष्ट तू, बादशाह का बड़ा वजीर। रुपए 500, रुपए 500, रुपए 500 ल्याया था और गल सोने की एक जंजीर। रुपए 500 ल्याया था और गल सोने की एक जंजीर। हे बादशाह ने कही, शेर खां, खड़े हुए क्यों तुम चुपचाप? नटनी की चोरी का तुम शेर खान कर दो इंसाफ। सभा में, अरे सभा में, इस सभा में उजागर हो जा करया हुआ पिछला पाप। सभा में उजागर हो जा करया हुआ। हो तेरे मुंह में लगी क्यों लगाम? गुलाम तने जरा रे शर्म ना आई। ओए मुझे दिया सरेआम। ओ, इसका तो अंदर का माल दिख गया महाराज। यूं कहा करो है। कोई बात नहीं। महाराज, ये दो पैसे की नटनी हमारी इज्जत पे हाथ डाल रही है। तेरी इज्जत पे हाथ ये डाल ली, तने खुद फाड़ी है इज्जत अपनी। पर ये न्यू कह रहा है कि 500 रुपए एक सोने की जंजीर लेकर आया। बोलता क्यों ना है? महाराज, झूठ बोलती है। झूठ बोलती है। ये तो कह रही है कि 500 रुपए, एक सोने की जंजीर, महाराज। हाँ। लेकिन ये झूठ बोल रही है। कैसे झूठ बोल रही है, कैसे साबित करूं? क्योंकि आज से पहले मैंने इसको देखा भी नहीं। कपड़े तेरे फटे पड़े, रंग तेरे चेहरे का उतरा पड़ा है, पीला पड़ गया है। आज से पहले महाराज मैंने इसको देखा भी नहीं। पक्की बात? हाँ। नटनी। क्या कह रहा महाराज? अब दो फांसी होंगी, दो। फांसी? फांसी। हाँ। काहे की फांसी? एक तो होगी पृथ्वी सिंह को। महाराज, दो और एक होगी तुझे। मुझे क्यों? आप क्योंकि तने झूठ बोला है। झूठ? हाँ। ए, चुप। आप कहो तो दो बात कर लूं। चुप। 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 तू चुप। पीछे। मैं हूँ। जी महाराज। तू दो बात मार, मार। इसकी नहीं सुनूंगी क्योंकि ये मेरा चोर है और चोर को अधिकार नहीं होता है बोलने का। नटनी, सभा में बिल्कुल शांति से बात कर। मेरे प्यारे साले पे हाथ मत उठा, तन्ने लत्ता भी फाड़ दिया के बतिया। महाराज, आप कहो तो। कहाँ तक फाड़ दिए बतिया? कसम खुदा की, अगर मेरे पलने वाले पेट में बच्चे को कुछ हो गया, बख्शूंगा नहीं। महाराज, आप कहो तो दो बात कर लूं। दूर से करियो। महाराज। हाँ। नटनी, ओ नटनी। हाँ। अरे ओ नटनिया। हाँ, बोल। इधर आ, इधर आ। और हेलो, तेरी नौकर नहीं हूँ। चुप। हमारी ये सरदार है जो हमें लेकर आई है, इसकी सुन सकती हूँ, तेरी नहीं सुनूंगी बिल्कुल भी। अच्छा, तो यही है ठेकेदार। हाँ। सुन। हाँ। सुन। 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 सुना। शेर खान ने ऐसे भी कर दे तू। महाराज, यू भी ऐसे कर दे। अच्छा। मो आज पता लगी। शेर खान ने कह्या बादशाह, शेर खान ने कह्या बादशाह। कहीं ठवाल धर्म ईमान, मुंह मक्के की तरफ करूं, हाँ। मैं मुंह मक्के की तरफ करूं, इधर मक्का आज बैठा है। मुंह मक्के की तरफ करूं, हाँ, हाँ, हाँ। और हाथ मेरे में धरी कुरान। आज से पहले, हाँ। आज से पहले, और? आज से पहले इस नटनी की देखी कोन्या जग में शान। ओ आज से पहले इस नटनी की देखी कोन्या जग में शान। महाराज, आज से पहले मैंने इस नटनी की शक्ल नहीं देखी। मान गया। ये कुरान पाक इसके हाथ में है। हाँ, इससे पूछो, इसका भी कोई धर्म होगा? ये भी अपने धर्म को मानती है। मुझे पता था। क्या? मुझे पता था कि मैं सच हूँ, और मुझे ये भी पता था कि मैं एक पतिव्रता नारी हूँ। आज मुझे बोलने का मौका आपकी इस भरी सभा में मिला है। सच में नहीं जानता मुझे? मैं तुझे नहीं जानता। एक बार और मौका देता अरे हूँ। नहीं जानता। नहीं जानता। तेरी जैसी नटनियां मैं रोज यहाँ पर नचाने के लिए लेकर के आया करता हूँ। नटनी, रोने का काम नहीं है, यहाँ पर इंसाफ होगा। मैं अभी तुझे बताता हूँ। हाथ सामने कर, ये क्या है? पहले इससे खवाओ महाराज, मैं ऐसे नहीं खाऊंगा। ये कोई गुटखा नहीं है जो मैं इसे खा जाऊं। ये पाक, ये कुरान है। कुरान पाक है। हमारे मुस्लिम धर्म के अंदर सर्वप्रथम सर्वपूर्ण इसे माना गया। तो इसकी कसम खा के बता के तूने जब तक ये नहीं खाएगी महाराज, मैं जब तक नहीं खाऊंगा। अच्छा। हाँ। ले नटनी, तू हाथ रख इस पे। हमारे यहाँ कुरान नहीं, गीता होती है। तो तू उसकी ऐसे ही कसम खा ले। मैं अपने भगवान की कसम खाती हूँ कि ये ही मेरा चोर है। पक्का? पक्की। अब हाथ सामने कर दे भाई। महाराज। ये कुरान पाक तेरे हाथ में है। हाँ महाराज, ये इस कुरान पाक को साक्षी मान के, हाजिर नाजिर मान के कसम खा कि तूने नटनी नहीं देखी। महाराज, इस कुरान को मैं अपने हाथ पे नहीं बल्कि अपने सर के ऊपर रख के कसम खाता हूँ कि आज से पहले मैंने इस नटनी को कभी नहीं देखा। अब तू मक्का मदीना की तरफ हाथ करके कसम खा। मक्का मदीना की तरफ महाराज। हाँ। मैंने आज से पहले इस नटनी को कभी नहीं देखा। कसम खा ली? हाँ। अब आबे जमजम नीर की कसम खा के। आबे जमजम, महाराज, मेरे पे उर्दू थोड़ी कम आवे है। बेटा, आज सीख जाएगा तू। हाँ। अच्छा, और कोई कसम बाकी है? महाराज, एक मुसलमान को हाँ। पकड़ ओ नटनी, थारे चक्कर में मर तो गया। महाराज, हाँ। मैं और तो और मेरे तीन बेगम है। अच्छा। हाँ। महाराज, मेरे तीन बेगम है। हाँ। और 21.5 बच्चे हैं। हैं? अपनी तीन बेगम में से, तीन बेगम में से हाँ। मैं आंचल की कसम खा करके कहता हूँ महाराज। अच्छा। हाँ। ये 21.5 कैसे? क्योंकि मैं इससे बहुत ज्यादा प्यार करता हूँ। अच्छा, मोहब्बत है। हाँ। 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 इसकी कसम खा के कह रहा है हाँ। कि तू मैं निर्दोष हूँ। इसे नहीं जानता। आज से पहले मैंने इसको कभी नहीं देखा। और तो और महाराज, मेरे 21.5 बच्चे हैं। वो 21.5 कैसे, कैसे? महाराज, 21.5। 21.5? हाँ। मैं समझा नहीं। आप नहीं समझोगे? ना। उर्दू पढ़ी नहीं है। उर्दू तो मैंने पढ़ी है, पर मेरी समझ में खुर्दू नहीं आ रही। महाराज, 21.5। 21.5? हाँ। कैसे, कैसे? महाराज। हाँ। तीन बेगम है। हाँ। तीन बेगम है महाराज, 21 तो बच्चे हैं, लेकिन जो सबसे जो मेरी बड़ी बेगम है, जिसे राधा के नाम से जाना जाता है, महाराज, 3 महीने की कंप्लीट। अरे, तू ही लिए डोल यार। फालतू बोले मत। महाराज। हाँ। जाना जाता है। महाराज, तीन बेगम है। अच्छा। सात तिया 21। हाँ, और ये 21.5। हाँ। अच्छा, ऐसे है बात। ऐसे है। उनकी कसम खा के कह रहा है। शादी को ज्यादा दिन नहीं हुए महाराज। एक बात सुन। शादी को ज्यादा दिन नहीं हुए। कितने दिन हुए हैं? मात्र 2 साल हुए। 2 साल में 21 बच्चे? 2 साल में 21 बच्चे, तीन घरवाली है, सात तिया 21 महाराज। वैसे बेटे, एक बात तो है। हाँ, हाँ। एवरेज बहुत अच्छा है। महाराज। और एक ये भी लिए डोल रहा महाराज। जैसा एवरेज, हाँ। जैसा एवरेज मेरी घरवाली का है, ऐसा एवरेज कुतिया का भी नहीं मिलेगा। अच्छा। हाँ। बिल्कुल। अब नटनी, तू मरने के लिए तैयार हो जा। इसने कसम खा ली। कसम खा ली। झूठी है महाराज जी। कि ये सच्चा है? बिल्कुल सच्चा है। आपको यकीन आ गया? यकीन है। क्या पूरे दरबार को इसके ऊपर यकीन आ गया? बिल्कुल यकीन है। ए, हाँ, भर लो। ओ दादा। यकीन है, इसने कसम खा ली, पर तू साबित कर। क्या अब मैं इससे दो बातें कर सकती हूँ? हाँ, बिल्कुल कर। हाँ। अब तो छुट्टी है तेरी, आखिरी ख्वाहिश जो है पूरी करेंगे। क्या तू मुझे नहीं जानता? नहीं जानता। क्या तू मुझे नहीं पहचानता? मैं तुझे बिल्कुल भी नहीं पहचानता। आज से पहले मैंने तो तेरे को नहीं देखा। कभी नहीं देखा? नहीं देखा। ओ शेर खान ने कह्या बादशाह, शेर खान ने कह्या बादशाह, कहीं ठवाल धर्म ईमान, मुंह मक्के की तरफ करूं और हाथ मेरे में धरो कुरान। आज से पहले, आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या जग में शान। ओ आज से पहले इस नटनी की देखी कोन्या जग में शान। और किरणमयी ने, किरणमयी ने, किरणमयी ने बात पकड़ ली। ओ मैं कोई और नहीं हूँ। महाराज, मेरे पेट में दर्द हो रहा है। रुक जा भी, रुक जा, रुक जा। मैं कोई और नहीं हूँ। कौन है? महाराज, क्या बीमारी है, क्या जुगाड़ है ये? बल्कि जिसको आज, जिसको आज फांसी मिलने वाली है, हाँ। जिसका कोई कसूर नहीं है, वो निर्दोष है, उसकी पत्नी किरणमयी लगती हूँ, महाराज। किरणमयी है तू? और किरणमयी ने बात पकड़ ली, झूठी थी वा किसे की नहीं। न्यू बूझो, न्यू बूझो महाराज इसे जो नजर गात पै टेकी नहीं। कैसे धर्म, हाँ। कैसे धर्म, कैसे धर्म डिगाया था जब मैं पापी ने देखी नहीं। ओ कैसे धर्म डिगाया था जब मैं पापी ने देखी नहीं। महाराज, हाँ। मेरी यो आ रही है। कैसे धर्म डिगाया था जब मैं पापी ने देखी नहीं। बता। ओए! ओए! हट! कहा था ना मैंने महाराज, मैं एक पतिव्रता नारी हूँ, और जब हिंदुस्तान की पतिव्रता नारी अपने पे आ जाती है तो ऐसा ऐसा मुसलमान कच्छे में मूत दिया करता है। यो के करो महाराज? अरे, तैने तो देखी ना थी, तू कैसे मूत रहा है? महाराज। बस मूतने तक सीमित रहना बस। हाँ, कभी ऐसा ना हो। क्या महाराज? ये क्या हुआ? यो क्या? महाराज, मेरा बच्चा पेट का हिल गया। आज पता लग जाएगी तुझे। जब तने देखी नहीं, भाली नहीं, कुछ नहीं, तू तो न्यू कहवे था, मैं तो मौज मार के आया हूँ। महाराज। अब नहीं बचे, अब ना बचे बिल्कुल भी। महाराज, मुझे माफ कर। महाराज, महाराज, भागे, पकड़ लो। जाएगा बेटा। महाराज, महाराज, मेरी घरवाली बीमार है। ए, इधर आ, घरवाली को क्या हो गया? अभी तो नमाज पढ़ रही है। कंप्लीट है महाराज। बहुत इमरजेंसी है महाराज, अल्लाह ताला के नाम में कुछ रहम करो। नहीं चलेगी इमरजेंसी, फांसी होगी, फांसी। हाँ। फांसी। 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 ब्रह्मपाल जी, फांसी। फांसी। हाँ। महाराज। ना बच्चा, फांसी, फांसी। चुप। मरता हुआ आदमी चुप ही चुप करे। अब फालतू मत बोल। महाराज। फांसी दूंगा तुझे। कुछ रहम करो। नहीं होगा रहम। रहम करो, अल्लाह ताला के नाम पे रहम करो। अकबर का दरबार है, नहीं बचेगा, फांसी होगी, आजा। तुम्हें अल्लाह ताला अब कभी माफ नहीं करेगा। ना हो। मेरे तीन घरवाली है, तीन बेगम है महाराज, उनके बारे में तो सोचो। कोई रहम नहीं है। तो महाराज, कोई नहीं है तो कम से कम मेरे बारे में तो सोचो। हाँ, तेरे बारे में सोच लिया। करंट मारे है। आजा। महाराज। अर्थ बन रहा है। महाराज। आ, इधर आ। ऊपर आ जा, ऊपर। हाँ, जब पाप करेगा तो ऐसी होएगी बेटा। तुझे माइक भी मारेंगे तो किरणमयी है। महाराज। हाँ। महाराज, थोड़ा सा रहम करो। ना हो रहम, फांसी होगी। मुझ निर्धन पर थोड़ा सा रहम करो। बिल्कुल रहम नहीं है। महाराज, मेरे छोटे छोटे बच्चे। ना। आदरणीय मेरे अभय सिंह जी। छोटे बच्चे रे बाबा। बच्चे हैं, चूजे हैं तेरे। ए राजू। जी। ए राजू। जी। ए श्याम, मेरे छोटे छोटे बच्चे। ओए! अब तो मरने के लिए तैयार हो जा, फांसी होगी तुझे। फांसी? बिल्कुल। महाराज, माफ नहीं कर सकते? ना, बिल्कुल नहीं। आप फांसी देना चाहते हो? फांसी होगी। अरे ओ बादशाह सलामत, हैं? अगर फांसी ही देना चाहते हो, हाँ। तो दीजिएगा। हैं? किसको? दीजिएगा। बिल्कुल देंगे, बुलाओ जल्लादों को। हाँ। अगर आप फांसी ही देना चाहते हो, बिल्कुल फांसी होगी। तो मेरे जगह सरपंच साहब को लगा दो फांसी पर, मुझे बख्श दो। अच्छा, तुझे छोड़ दे। हाँ, खा लोगे? शरारत करे तू, हाँ। दोषी तू, हाँ। और फांसी सरपंच को, ऐसा नहीं हो सकता। महाराज, हाँ। आप माफ नहीं कर सकते? ना। तो फिर क्या हो सकता है? एक ही तरीका है। क्या? तुझे अगर माफ करे तो ये हिंदुआनी कर सकती है बस। ओहो। तो महाराज, आप कहो तो दो बात कर लूं? दूर से। हाँ, दूर से करूंगा। हाँ। सुन। इससे दो बात कर सकती है किरणमयी? जी, बिल्कुल कर सकती हूँ। चल, तो दो बात की अनुमति मैं देता हूँ, उसके बाद तैयार हो जा मरने को। जी महाराज। हाँ, संभाल ले इसको। कहिए। ये बात। बचा ले। क्या हुआ? मार दिया जाए या छोड़ दिया जाए, मार दिया जाए या छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जहर दिया जाए। हाँ। क्या हरकत है आपकी। मेरे पे गाना नहीं आता। हाँ। बजाना बहुत अच्छे तरह से जानता हूँ। हाँ। हाँ। लेकिन तुझ पे नमक हरामी करनी तो बहुत आती है। ए मेरी बेबे, हैं? ए मेरी लाडो, ए मेरी धर्म की बहन। महाराज। ए, पीछे हट। ये तो बड़ा बेशरम आदमी निकला। बदतमीज, तू अभी थोड़ी देर पहले कह रहा था कि मैं तो कई दिन वहां रहा हूँ, मेरी तो घरवाली की तरह है। हाँ। महाराज, हमारे ऐसे ही चले हैं। हैं? और क्या? मतलब हाँ महाराज, हमारे समाज में ऐसे ही चलता है। लेकिन हमारे समाज में नहीं चलता है। मेरी लाडो। दूर अलग, हाथ अलग। मुझसे गलती हो गई, मुझे माफ कर दे। गलती? आजा, मेरी छाती के लग जा, मुझे माफ कर दे। किस चीज की गलती? मैंने तेरे ऊपर दोष लगा दिया। मैं तुम्हारे पति उस पृथ्वी सिंह से चिढ़ता था और उसको नीचा दिखाने के लिए मैंने ये सब जाल रचा। मुझे पता था। अब मैं क्या करूं, तुम्हारा क्या कर सकती हूँ? दो बात कर ले। हाँ, बताइए। सुन। सुनाइए। बिना मौत, लोगों बिना मौत मारा जाऊं, कसर रही ना नास में। गलती कर दे, गलती कर दे, गलती कर दे, माफ रहूंगा जीवन भर तेरा दास मैं। ओ गलती कर दे, माफ रहूंगा जीवन भर तेरा दास मैं। किरणमयी, अब तेरे हाथ में इसकी जिंदगी मौत है। अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर, अल्लाह। अल्लाह ना तुझे ये बचाएगी, अल्लाह छोड़ अब। पहली बात तो ये कि अब तेरे पति को मुक्त किया जाता है। बहुत बहुत धन्यवाद। और अगर तू चाहे, हाँ, तो इसकी सजा माफ हो सकती है, अन्यथा मारा जाएगा ये। अगर मैं चाहूँ तो इसे बचा सकती हूँ। हाँ, बचा ले। देख कैसे। मेरे चरणों में लेट गया, पैर पकड़ रहा है। हाँ। आज के बाद तो कभी पतिव्रता स्त्री के ऊपर उंगली नहीं उठाएगा। आप उंगली की कह रहे हो, मैं नहीं उठाऊंगा मैं। कर दूं माफ? कर दो। हाँ बे सरदारी, माफ कर दूं? कर दो। नहीं, सरदारी, फांसी लगनी चाहिए। हाँ, ताऊ तेरा के बिगड़े है? मैं का मूसळ का मैं में के बिगड़े है? चरणों में लेट गया। ओ, चरणों में लेट गया शेर खां होके भयभीत। जय जय के, जय जय के नारे बुल गे, उस पतिव्रता की होगी जीत। और कह जयकरण, कह जयकरण, कह जयकरण पति बचाया, उस सतवंती ने गा के गीत। ओ कह जयकरण पति बचाया, सतवंती ने गा के गीत। ओ सुख ते बसो रे शेरपुर गाम रे। अरे गाम रे। सुख ते बसो रे शेरपुर गाम। राम।